कार्टून्स। एक दिन के बाद बा लंबू टिंगू ऐसे ही मार्केट में घूमत रहले। तभी लंबू अचानक बोलस, अरे यार, वो भिखारी से पैसा लेवे के बा। तो अब तो भिखारी से पैसा मांगबा? अरे वैसन बात नहीं खे यार, हमरा पास छुट्टा ना रहे, यही से 100 रुपया देले रहनी ओकरा। वो बोले रहे 50 रुपया बाद में आके ले जाइया। अच्छा, तब बा कहाँ तुम्हारी भिखारी? अरे उस सामने भीड़ बना, ओइजे बैठ के गावत रहे। टिंगू देखलस भीड़ के बीच कोनो रईस गावत रहे। ओकर अगल बगल बाउंसर्स खड़ा रहले। साइड में एगो महंगा कार रहे। कहीं तोहारू भिखारी ऊ तो ना जौन गा रहल बा? अरे ना यार, वो तो फटीचर रहे पूरा। ये तो रईस बा। एक मिनट, कपड़ा से बड़ा आदमी लेकिन शक्ल से भिखारी। अब अरे एकर आवाज भी वैसने बा। अरे वाह टिंगू, ये तो हुए भिखारी बा। और लंबू चिल्लात चिल्लात भीड़ में घुसे लागल। अरे ओ भिखारी, अब हमार 50 रुपया वापस कर। गावे वाला एकदम से रुक गइल और बोलस, कौन है ये जौन हमरा के भिखारी कह रहल बा? अरे हम लंबू। अरे लंबू, वो हमहो के दिख रहल बा, लेकिन तू भाड़ा के? अरे वो दिन हम 100 रुपया दहले रहनी, तू 50 रुपया वापस करे के वादा कैले रहला। चला निकाला हमार 50 रुपया। तू 50 ना 1000 ले ला, पर निकला एजा से। ऐसन कह के वो 1000 रुपए लंबू के आगे फेंकलस और फिर से गाय लागल। लंबू पैसा लेके टिंगू के पास आयल। पैसा तब मिल गई, लेकिन भिखारी इज्जत के फालूदा कर दहलस यार। टिंगू मुस्कुरा के बोलस, लंबू, तोहार भिखारी अब भिखारी ना रहल। का कह रहल बड़ा यार? हाँ, रातों रात स्टार बन गइल बा। एक गाना इतना वायरल हो गइल कि सेलिब्रिटी बन गइल बा वो। कहा सचमुच ऐसन हो सकेला? हाँ लंबू, 1.5 GB नेट होखे तो सब कुछ हो सकेला। तब हमनी कौन सा वाईफाई पे जी रहल बानी? 3 महीना का डाटा बा हमनी के पास। फेमस होके खातिर का चाहिए? सिर्फ एगो रात। लंबू और टिंगू ठान ले कि वो सेलिब्रिटी बन के रही है। मोबाइल के कैमरा ऑन और वीडियो बनावल शुरू। परदेसी परदेसी जाना नहीं, हमें छोड़ के। लंबू टिंगू दिन रात वीडियो बनावे लगले, कभी गाय के तो कभी खाए के। दोस्त लोग, हम लंबू, आप लोग देख रहल बानी कि हमरा सामने 1000 पानी पूरी बा और हम सारा पानी पूरी चट कर जाए, वो भी खाली 20 मिनट में। ई प्रकार दोनों एक एक वीडियो बनावत चल गए और मस्ती मस्ती में उनकर वीडियो जबरदस्त वायरल हो गए। अचानक उनकर अकाउंट में पैसा बरसे लागल। एड्स खातिर कंपनी और सेल्फी खातिर लोग पीछे पड़ गए। सबके जुबान पे अब बस 2 नाम रहे, लंबू टिंगू, लंबू टिंगू। देखो टिंगू, हम कहले रहनी ना, दुनिया झुके ले, बस झुकावे वाला चाहिए। झुकावे वाला ना, झुकावे वालन। हम 2 बानी, तू अकेला नहीं खे। हमार सिवा तू कुछो नहीं खे। हाँ भाई हाँ, हमने दोनों बानी, हमने दोनों सेलिब्रिटी बानी। अब हमनी के सारा फटल पुरान चिंदी चोर दोस्तन के डिलीट कर देवे के चाहिए, एटीट्यूड में रहे के चाहिए। ई प्रकार सेलिब्रिटी बनत ही लंबू टिंगू के बर्ताव एकदम बदल गए। दोनों जहाँ भी जात रहले बदतमीजी से बात करत रहले। एक दिन तक लंबू एगो फैन के थप्पड़ मार देलस। अपन हाथ में रह, सड़क छाप समझ ले बड़े का? सेलिब्रिटी बानी हमनी के, लाखों करोड़ों लोग पागल बाड़े हमनी के पीछे, और तू हमरा से बहस कर रहल बड़े। ई प्रकार सेलिब्रिटी बने के नशा सर पे चढ़ गए रहे दोनों के। एक दिन के बाद बा लंबू टिंगू एगो प्रोग्राम में गईले। काफी भीड़ इकट्ठा भइल रहे उनका देखे खातिर। सब चिल्लात रहले, लंबू टिंगू, लंबू टिंगू। इतना सारा लोग के देख के लंबू टिंगू खुश हो गईले। देखा टिंगू, हर रोज लोगन के भीड़ बढ़त ही जा रहल बा।
है चारों तरफ बस हम ही हम बानी। और तबे अचानक फायरिंग के जोरदार आवाज शुरू हो गई। प्रोग्राम में खड़ा सारा लोग डर गए और यहाँ वहाँ भागे लगले। अरे लागत आतंकवादी हमला कर देले बड़े, भागा। लंबू टिंगू भी फायरिंग की आवाज सुन के डर गए और चिल्लाए लगले। बाउंसर्स कहाँ मर गए? अरे लंबू टिंगू, हमने तो भागत आनी, तू लोग भाग जा ना तो मारल जाइबा। तो हर हिम्मत कैसे भइल हमनी के नाम लेके बात करे के? सेलिब्रिटी बानी हमनी के। अरे कहे के सेलिब्रिटी, भाग ना तो मारल जाइबे। ऐसन कह के बाउंसर भी भाग गए। फायरिंग की आवाज बढ़त चल गई और लंबू और टिंगू की हालत खराब हो गई। अरे हमनी के केहू गाड़ी तक तो छोड़ दा। अरे चिल्ला काहे रहल बड़ा? हमनी तोहार नौकर बानी क्या? लागत है हमला तोहरे वजह से हो रहल बा। सुनले बानी आतंकवादी सेलिब्रिटी के ही टारगेट करेले। ये सुन के तो लंबू टिंगू के हवा ही टाइट हो गई। लंबू भागा, लागत है वो आतंकवादी हमने के ही मारे अवतारे। लंबू टिंगू भीड़ में भागे लगले, लोगन के धक्का खाए लगले। भागत भागत दोनों नीचे गिर गए और भीड़ दोनों के कुचल के आगे निकल गई। ओकरा बाद लंबू टिंगू के इज्जत के पूरा धज्जिया उड़ गई। तबे आर्मी के गाड़ी आयल और पूरा माहौल शांत हो गई। हमार आपसे अनुरोध बाकी शांत रही। यही जा कौनो आतंकी हमला ना भइल बा। फायरिंग तो हम ही लोग करत रहनी। पास में हमार मॉक ड्रिल चलत रहल। इमरजेंसी में आपके सुरक्षा करब हमनी की जिम्मेदारी बा और वह सुरक्षा के हमनी अभ्यास करत रहनी। ये सुन के लोग चिल्लाए लगले। इंडियन आर्मी दमदार बा, बाकी सब बेकार बा। इंडियन आर्मी दमदार बा, बाकी सब बेकार बा। अरे लोग तो अब हमनी के तरफ देखते नहीं खान। अरे अच्छा भइल ना देखत बाड़े, अगर देख लिए तो बहुत पिटी हमनी। अब उनका सेलिब्रिटी बदल गए बड़े। चुपचाप निकल ले जैसे, न तो बच्ची कुछ इज्जत पब्लिक निकालती हम लोगन के। हाँ भाई टिंगू, भागल जाए यहाँ से। फिर का लंबू टिंगू वहाँ से सीधे घर भाग गए और फिर कभी सेलिब्रिटी बन के बाहर ना आइले। ई घटना के बाद से लंबू और टिंगू एक बात तो ठान ले कि सेलिब्रिटी बन के जियल इतना आसान ना होखेला। लंबू और टिंगू एक फैसला ले कि वो कभी भी सेलिब्रिटी बने के ख्वाब ना देखी है। बस मेहनत और मजदूरी करके आपन बलबूता पे कोनो भी काम करी है, लेकिन रातों रात फेमस होके के ना सोची है। कहे कि रातों रात फेमस होखल जरूरी नहीं है कि हर बार आपके सही रास्ता पे ले जाए। यही से लंबू और टिंगू ये फैसला ले कि वो अब सेलिब्रिटी के जीवन के बारे में कभी भी ना सोची है और ना ही कभी सेलिब्रिटी बनल चाहिए।